हाँ, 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 उही ला कहत हों। माँ कसम भौजी में एकदम गजब दिखही, हीरोइन दिखही। वाह बे साले, भौजी गजब दिखही का कहत हस, साले नइ देखत हस तेमे, छाती ह दिखत हे त, मैं घुर घुर के देखेंव नइ कहत हस। कहाँ हस ओ मंगलू के दई, जल्दी निकल तो वो। का होगे गा बाबू, ते दाई ला काबर नरिया मरत हस गा? अरे कुछु नहीं यार, तोरे शादी बर ना शॉपिंग कर लेथेन कहत रहेन, कपड़ा वपड़ा ले लेथेन, बहू बर अउ तोर बर कहत हों, बस ओकरे बरे। त बाबू ते तो पैसा नइ हे अभी कहत रहे गा, धान बेचेन पैसा आही त लेबो कहत रहे। ते चुप तो यार, तहूँ ओकर बारे पूछताछ करथस। धान के पैसा लेन गे रहें, जमा हो गिस हे त लाए हों, ओकरे बर लेन जाहूँ कहत हों, अउ तहूँ ओकर बारे पूछताछ करत हस त। कहाँ हस ओ मंगलू के दई, ये तो अतका जरूरी हे गा, अतका टाइम हो गे नरियात हों, आबेच नइ करत हे ने। काय करत हे ते घर भीतरी में? का होगे जी, काबर नरिया मरत हो? काय करत हे अतका टाइम ले घर? हैं? नरियात हों सुनात नइ रहिस तोला? हाँ, मैं तो घर में खुसर के खात रहे हों, मोर बर तो खाए के लान के मढ़ाते हो। अब देख ते, अब उल्टा सीधा मत बोलना। का ए तेला बताओ, का कहत रहो तेला? अरे चल रे मंगलू बा, अउ होने वाले बहू बर ना कपड़ा उपड़ा खरीद लेबो कहत हों, शादी बर सब चीज ला खरीद लेबो, धान के पैसा ला निकाल के लाने हों। ए उसने रुको ता, मैं तैयार होके आत हों, तहाँ जाबो। ददा गा बढ़िया वाला ले देबे गा, मोर संगी मन फेर मौका में जान डारही सस्ता वाला ले हस कहिके तो फेर हाँसही। हव जी, चल ना जी, तोरे जो तो पैसा निकाल के लाने हों, 10,000 हे धान के पैसा हर, अब हिसाब से लेबो चल, तोर बर बहू बर पहिली ले लेबो, त हम बाकी बाँची तेकर बर कुछ कुछ सामान लेबो। बाबू गा, भैया के शादी में मोर बर नवा ड्रेस ले देबे गा। हाँ बेटी, ठीक हे ना, तोरो बर ले दिहूँ, तोर बर कैसे ले दिहूँ बेटी? मोर ते हर लक्ष्मी बेटी हे, तोर बर तो बिल्कुल ले दिहूँ। कते दुकान में जाबो मारुति भाई? कोई दुकान में भी चल ना मंगलू भाई, ओमे का हे, हमला कपड़ा तो लेना हे, एमे जाए चाहे ओमे जाए। भैया गा, भैया गा, ओ टूरी खड़े हे ना, ते दुकान में जाबो, वहाँ मस्त मस्त सलवार सूट दिखत हे मोला। वाह रे, तोला सलवार सूट दिखत हे, जाबो कहत हस, त का तोर भौजी बर मैं सलवार सूट लिहूँ? जहाँ साड़ी मिलथे तइसने दुकान में जाबो, यहाँ दे, ए पीछू के दुकान में जाबो। आवा, आवा, बैठा लइका मन, हमर दुकान में तुमन हर प्रकार के सामान पाहा, A से लेकर Z तक बढ़िया बढ़िया सामान पाहा। ए बाबा, हमन A अउ Z ला का करबो गा? हमन शादी बर कपड़ा ले बर आए हन, मिलही कि नहीं तेला बता। तहूँ न यार मंगलू भाई, उसे नहीं कहत हे, A से लेकर Z तक मतलब हर प्रकार के सामान तोला मिलही यहाँ कहत हे। मिलही ना बेटा, शादी बर एक ले सेक सामान मिलही ना तोला गा। हमर दुकान ह पूरा फेमस दुकान हे शादी के सामान बर। त मंगलू भाई, कका काकी मन कहाँ गिन हे? नहीं दिखत हे मन। अरे ओमन ला ना एक ठा काम याद आ गे रिहिस यार, तो ओमन ना उहें रुक गिन हे, थोड़ा लेट होही किहिन हे, जाके तुमन पसंद वसंद कर रहा, तहाँ ले लेबो किहिन हे, पैसा ल दे दे हे मोला। तब बताओ बेटा हो, पहली तुमन ला का बताओं? तब बता मंगलू भाई, पहली तोर बर लेबो कि भौजी बर लेबो? पहली तोर भौजी बर लेथन यार, तहाँ मोर बर लेबो। पहली नहीं गा बाबा, हमन ला दुल्हन साड़ी देखा। हव, देखा दो बेटा हो। भोरू, ये मन ला दुल्हन साड़ी देखा तो। अबे भोरू, तोला सुनाई नहीं देते बे, ते ऊपर में चढ़े का करत हस? ये ग्राहक आए नीचे में उतर के मन ला दुल्हन साड़ी देखा कहत हों ता ऊपर में चढ़े। अब उतरत हों मालिक, ये दुल्हन साड़ी मन में ना फुदका जम गे रिहिसे, उही मन ला पोंछत रहेंव, उतरत हों, देखात हों। ये देखो दुल्हन ड्रेस, हमर कना ये पांच ठा हरे, मन ला अभीचे मंगाए हन, मस्त नवा डिजाइन के, ई हरे ट्रेंडिंग में चलत हे। सुन ना मंगलू भाई, सुन ना, वो पहली वाला हे ना, बढ़िया रही वो पहली वाला। देख तो जी, कते ल कहत हे ता, आघू लान, थोड़ा हमन देखबो। कते एही ला कहत हस? हाँ, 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 उही ला कहत हों। माँ कसम भौजी में एकदम गजब दिखही, हीरोइन दिखही। वाह बे साले, भौजी गजब दिखही का कहत हस, साले नहीं देखत हे तेमे, छाती ह दिखत हे ता, मैं घुर घुर के देखेंव नहीं कहत हे। सही तो कहत हों मंगलू भाई, भौजी एला पहिर के निकलही ना, फेरा ले बा, त पूरा गर्दा उड़ जाही, मजाक नहीं करत के। चल बे साले, लाइन लग, दूसरा दिखाते जी। ये देखो, ये फुल ट्रेंडिंग में चलत हे दुल्हन ड्रेस ह। एला ना मात्र पांच पीस मंगाए रहेन, चार पीस ला लूट पुदक के लेगिन, एक पीस बांचे हे। अब देखो लिहो तेला। माँ कसम मंगलू भाई, इही ले जा, एमे भौजी पूरा बम लगही बम। चुप बे साले, जानत हों मैं तोर नियत ला। नइ देखत हस, ए ड्रेस में पूरा जांग दिख जात हे, अउ न जाने का का दिख जात हे त। साले भौजी बम दिखही बम कहत हस, मैं देखिहूं नइ कहत हे, एती ओती दिखही त कहत हे। ते ओला दिखा तो यार, ओकर बाद जो रहिस तेला देखा, वो बने दिखत हे। देख मंगलू भाई, ये दुल्हन ड्रेस कैसे हे? मोर हिसाब से भौजी में ना ये एक नंबर दिखही। बढ़िया तो दिखत हे मारुति भाई, लेकिन एमे तो मुड़ी ह नइ दिखत हे जो। तो मुड़ी नइ दिखत हे तेमे भौजी के मुड़ी जुड़ही ना मंगलू भाई। नहीं, एमे तोर भौजी के मुड़ी ह जुड़ही, तो उसने तो तोर भौजी मर जाही बे। नहीं, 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 ये ड्रेस नइ लन। अरे उसे नइ होय मंगलू भाई, तहूँ न यार कुछु नइ जानस, एला पहिनही त हाल ओकर मुड़ी ह एमे दिखही, जोड़े ओड़े में नइ लागे। ए साले का जानही। के पैसा के गा बबा एहा गा? एह ना बेटा, मात्र 5000 के, 5000 के। का 5000 के? ते हमर ऐसे समझेस कहीं? हमन अतकी के लेबो कहत लागत हे, हैं? ऐ, कम तो हे, ओ, ज्यादा के दिखाना हे। लेबे भोरू, ओ 15,000 वाला ड्रेस दिखा दे। नहीं, नहीं, नहीं गा, मोर के मतलब, अउ कम वाला दिखा कहत हों गा, 5000 के हम ले नइ सकन कहत हों। ए, ले, ऐसे गोठियात रहिस लागिस मोला 15-20 हजार के लेकर। ले रे भुरू, ओ बाजे कोजी वाला माल हे ते मोला दिखाए मोला। अरे ले ले ना यार मंगलू भाई, भौजी बर तो ए, पहिर घरे तो ही, ओमे का हे। अरे मारुति भाई, 10 हजार पैसा दे रहे हों, 5000 के डौकी ले ली हों, त बाकी सामान ला का पैसा के लेबो? हो गे ना, 10,000 तो धरे, 5,000 के दुल्हन वाला साड़ी ले ले, बाकी 5,000 के एती करके लेबो, नइ लागे। तोरो ज्यादा महंगा नइ मिले, तोरो सस्ता मिल जाही। ले ले, इला पैक करा दे। ले गा, इही दुल्हन ड्रेस ला पैक कर दे, अउ मोरो बर शेरवानी वेरवानी दिखा। ले दे भुरू, ए 5000 वाला ड्रेस ला ना पैक कर दे। ओकर बाद तहाँ ले दूल्हा वाला ड्रेस ला दिखा देला। ए देखो बेटा हो, तीन पीस हमर कन मस्त वाला शेरवानी हे, एकदम राजा महाराजा वाला। एला पहिरबे ना त एकदम राजा महाराजा लगबे तेहा। मोला ना मंगलू भाई, वो पहली वाला बढ़िया दिखत हे। कैसे कहत हस देख तो। ले तो भाई, वो पहली वाला के रेट कतक बता, तहाँ ले जमही त उही ले लेबो। तहूँ ना यार मंगलू, हर चीज में रेट देखथस, हर चीज में रेट देखा नइ जाय यार। चल, वो पसंद ना, लेके वाला पैक कर दे गा ले, पैक कर वाला, चल। तहाँ जो मुड़ में टोपी हे ना, मुकुट, ओकर अलग रेट हे ना, ओकर अलग दे बर लागही। उसने कैसे अलग रेट हे जी, हैं? का शादी के जोड़ा ल दिहो त बिना मुकुट के दिहो, बिना मुकुट के कोई शादी करथे बता तो, हैं? ओला का निपोर बर ओकर मुड़ के ऊपर में राखे हों, हैं? जब अलग रेट त अलग रखना चाहिए ना। उसने नइ होय रे बेटा, दुकान ह फुल भरे, अभी शादी के सीजन हे, त राखे बर जगह नइ हे, त वो दूल्हा ड्रेस के संग में तुरही नइ करके ना, ओकरे संग में राख देन ओला, बाकी ओकर अलग रेट पड़ही बेटा। हाँ, ले गा, दोनों ल पैक कर दे। तहूँ ना यार मंगलू भाई, नाकेच में रोते रहथस, एकेच बार शादी होना हे, बढ़िया बढ़िया सामान ले। ले गा, अब जल्दी से जूता ला देखा दे। ए भुरू, लेबे जल्दी से मस्त वाला जूता ला देखा दे। ए दे बाबू, ए दोनों जूता हे ना, हमर दुकान के ना, एक नंबर जूता हे, भक्कम बिकथे जूता। देखो, मन हाथ होई का। ओ भीतरी में लाल लाल दिखत हे ना, ते बढ़िया हे। चल, चल, ओला पैक कर दे। अबे साले, रेट ला तो पूछन देबे, तहाँ पैक करवाबे। होगे ना बे, हर चीज के रेट ला पूछते रहथस। चल, चल, नइ लागे, पैक कर दे ओला। ले गा दुकान वाले बाबा, अब सब चीज के जोड़ जोड़ा के अब बिल ला बता दे, कतक होइस त। दुल्हन जोड़ा के होगे 5000, एकर 3000, ओकर 2000, एकर 2000, ये टोटल तुम्हर होगे बाबू हो 13,500 रुपया। का? 13,500 रुपया? हाँ बेटा, 13,500 रुपया। ए मारुति बे, मारुति बे, चल, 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 बाहर जाबो, चल, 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 चल। ए, का होगे जी, काबर बाहर जाबो कहत हो? कुछु नहीं का, मोला मुतासी लागत हे, मूत के, हाथ मूत के। सब झन आके हे त। कैसे मंगलू भाई, मुतू लागत हे के? यही मेर आगे, सरी मेर कैसे मूत बे अतका भीड़ में? अरे मारुति भाई, मुतू तो लागत हे यार, देखत हस नहीं, 13,500 रुपया के टोटल सबके बिल ला, त 10,000 पकड़े हों, तो कहाँ ले देथे पैसा ला? ओकरे मुतू लागत के भाग आए हन दुकान ले बाहर। दे टुरा ला देख ना, जब कहा तो 10,000 रुपया पकड़े हों कके, त सब सामान ला बिना रेट पूछे लेवा दिसे। रेट के का, एके बार शादी होथे कहिके, अब बाद में दांत ला खेस खेस निपोरत देख ना दे, अउ कहाँ निपोर लेथों पैसा में। कैसे मंगलू बेटा, ले डारे यार कपड़ा उन हा? कहाँ ला गा बाबू, पसंद करे बर करे हन, लेकिन ज्यादा पैसा होथे, 13,500 रुपया कहत हे, तो नी लेके भाग आए हन दुकान ले। हट पगला, पैसा के चिंता करत हे मोर ले। चल चल लेबो, 13,500 रुपया हे ना, चल ते टेंशन झन ले, चल। सही में का बाबू, अउ पैसा लेके आए हे का? ए हे, चल ठीक हे गा, लेबो, चल चल। तो संगवारी हो, हमन जात हन मोर बर शादी के कपड़ा ले बर, जोन ला पसंद करे रहेन तेला। मोर बापू पैसा लेके आ गे हे, अउ आप सबो झन ला मोर शादी में नेवता हे, जरूर आहा। अगर आप मन हमर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दिहो अउ घंटी के बटन दबाए बर झन भुलाहू। हमन ला कमेंट करोइया हे गेंदलाल सिगरौल, गांव रेहुटा कला से, अर्जुन जांगड़े मंदिर हसौद से, किशन कुमार डोंगरा, अउ लास्ट में हमरे गांव के टूरा शिवा खुटे, ग्राम कापुडीह से। तो संगवारी हो, शादी में आए बर झनेच भुलाहू, आप मन ला झारा झारा नेवता हे, अउ डेट ला जल्दी फिक्स करके बता देबो के तारीख के शादी तेला, आए बर झन भुलाहू।